ए देखो, एक नंबर मस्त। आहा हा, का सेंट आथे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज देखो मैं सुबेरे सुबेरे बिना नहाए धोए एकदम फट ले बड़ा ब्लॉग स्टार्ट करत हो। बिस्तर इस्तर तको नहीं मड़त। अब ये देखो, ये दोस्त आ गए है, अब ये आज जाथे अपन घर। तो चलो, एला बस स्टैंड छोड़ के आथन, अब का मस्त। चल गोलू। ओके बाद शाम तक या फिर कल या फिर सोमवार को सुबह। अरे बढ़िया है। तो संगवारी हो, हमन मस्त बस स्टैंड पहुंच गए हैं दोस्त को, लेकिन एकर बस नहीं आए है। देखो, अब ये देती होवत है मस्त, दुर्गा बिठारी नहीं है तो ओकर तैयारी चलत है। तैयारी। कल बिठारी दुर्गा? हाँ। कल होही दुर्गा, तो मस्त तैयारी होवत है, एक नंबर दिखी सच्ची। अभी तो आधा तैयार हो, पूरा नहीं हो। तो ये तो संगवारी हो, मोर गोलू के बस आगे, इही में जाही। चल रे भाई, तेहा जा रे, तो ठीक है, बाय। तो देखो संगवारी हो, मैं बस में बिठा डरे हूँ और महूँ ह बैठ गया। दू घड़ी आराम होगा। तो बस खाली है, इनका बस पूरा खाली है, देखो ना। अभी हमर एरिया के बीच पूरा खचाखच भराए रहिथे। तो चलो संगवारी हो, मोर दोस्त ह चल दिस अपन घर। अब चलो चलथो महूँ ह अपन रूम। तो देखो संगवारी हो, हमर दुर्गा बिठारी, यहाँ के डेकोरेशन एकदम मस्त मस्त है, एकदम मजा आ जाथे डेकोरेशन ला देख देख के। देखो ना एकदम मस्त। ए दे मेरा उहे संगवारी हो, एक ठो देखो दुर्गा पंडाल मस्त, ये तो अउ मस्त खतरनाक सजत है सच्ची, पूरा लाइट वाइट तको। संगवारी हो, दुर्गा पंडाल ना एकदम मस्त है, पता है, एकदम मस्त सजाथे एक दुर्गा पंडाल में, सबो पंडाल में ला देखें एकदम एक एक नंबर सजाइन हे मस्त। अउ संगवारी हो देखो, दोस्त चल दिस अपन घर, मस्त उकर घर पास में, मतलब यही पास के गांव घर है ना, तो मन मस्त फटाफट अपन घर चल देथे, 2 दिन की छुट्टी है अभी। अउ मैं यहाँ इंचे हूँ, बताओ, हमर घर दूर है तो हम जा नहीं सकन, उकर घर मस्त पास में है तो मैं फट ले चल देथे। तो संगवारी हो, चलो फटाफट से बना लेथन यप्पी ल, मतलब मैगी, मैगी नहीं यप्पी है, मैगी नहीं है। तो एला आज मैं बनाहूँ गंजी में, काबर की कढ़ाई में है हमर सब्जी, तो सब्जी अच्छा है अउ बचे तको है तो ओला खा लूँ। अउ मोला धोए के मन नहीं करत है, ओकर सेती मैं बनाहूँ आज एहे में का बोलथे गंजी में। मैं कुछ भी कर लूँ संगवारी हो, लेकिन मोला बर्तन धोए के बिल्कुल मूड नहीं करे, पता है, एकदम आलसी लगथे। खाना बनाए में कोई आलसी नहीं, हाँ, लेकिन बर्तन धोए में बहुत आलसी लगथे। संगवारी हो, हमर यप्पी ह मस्त, देखो एदे बन के तैयार हो गए। पहली बार गंजी मैगी, बस थोड़े से ना पानी ज्यादा हो गए, पता है, मतलब ना डालत रही हूँ पानी ला, तो गंजी रहिस दिखिस नहीं, तो वही सुखाए के कोशिश करे, सूख जाही, ठीक है। देखथन सूखथे कि कैसे होथे नहीं, काबर की रसा वाला खाए नहीं भाई। तो फाइनली हमर यप्पी ह मस्त चूर गे, मैगी ह, मतलब ये देखो एक नंबर, ये देखो एक नंबर मस्त, आहा हा का सेंट आथे। तो चलो ये चूर गे, गैस ल करो बंद। संगवारी हो, आज फर्स्ट टाइम मैं हा गंजी मैगी खाहूँ। मस्त। लगत तो है कि एक नंबर बने हे कस। तो चलो ट्राई करथन आज कैसे बने हे गंजी मैगी हमर तेन ले। गरम है फुल। बढ़िया। गंजी में भी वैसे कोई बुरा नहीं बने हे, एक नंबर बने। बस कढ़ी की जगह गंजी के यूज करे ना होगा, बाकी तो सब सेम ही है। मस्त। तो संगवारी हो, अभी ना मैं मस्त नाश्ता पानी करके बैठे रहे हूँ और मूवी देखत रहे हूँ। तो एकदम मस्त मूवी देखे देखे मैं इतना मग्न हो कि का बताऊँ, देखते रह गया हूँ। ओकर बाद इसने 2 बज गए, देखो अभी तक मैं नहाए वहाए कुछ नहीं हूँ संगवारी हो, और खाना तो नहीं बनाया हूँ। तो चलो पहले फटाफट से नहा लेथन, ओकर बाद देखबो खाना के ला। संगवारी हो, मैं सोचे कि ना, मतलब अगर नाश्ता, मतलब नहाए के बाद खाना बनाहूँ तो फिर एकदम गर्मी रही और फिर ना, फिर पसीना पसीना जो नहाए के मतलब नहीं रही, ओकर सेती पहली खाना बना लेथों, ओकर बाद नहाहूँ कि कहते भात ला मस्त चढ़ा देहूँ और सब्जी तको बनात हूँ मस्त टमाटर की चटनी, फटाफट में वही बन सकथे। वैसे भी 2 बज गए, कतना टाइम खाना खाहूँ नहीं पता आज। तो संगवारी हो, ए देखो मोर भात एकदम मस्त चूर गे और साग ह तको लगभग चूर गे। देखो पूरा मस्त, ए दे मस्त टमाटर के चटनी बनाए हूँ। चलो फटाफट से करथन गैस ल बंद। अब चलो संगवारी हो, पहली फटाफट से नहा लेथों, ओकर बाद खाहूँ खाना ला। मस्त एकदम आधा घंटा में बन जाथे खाना। पता है, एक झन बर का है, मस्त टमाटर के चटनी भात बना दे, हो गए, बहुत है इतना। तो चलो फटाफट से लेथन नहा, नहा लेथन मतलब फटाफट से। तो संगवारी हो, चलो मैं मस्त नहा धो के एकदम तैयार हो गया हूँ। बने दिखत नहीं एकदम, कैसे लगत हे मोला तो नहीं नहा रहे तो। अब नहा हो ना तो अब बढ़िया लगत हे। तो चलो अब खा लेथन पहले फटाफट से खाना वाला, काबर कि एकदम जोर से भूख लगत हे। और 3 बज गए संगवारी हो, इसने खाना बनात नहात धोत पूरा 3 बज गए समझो। तो चलो भैया फटाफट से खा लेथन खाना, काबर कि भूख बर्दाश्त नहीं होत हे। तो संगवारी हो, अभी मैं सूत गे रहे हूँ, सीधा भात खाए, एकदम नींद लगत रहिस तो सूत गे रहे हूँ, अभी उठे हूँ। चलो कूलर वूलर तक और अच्छे से बंद करो, रुको यार। देखो संगवारी, एकदम सुबेरे, मतलब सुबेरे होवत हे ऐसे लगत हे। कितना टाइम हो गया यार? शाम हो गई संगवारी, पूरा देख ले। ये देखो, शाम हो गया यार। सीधा खाना खा, एकदम नींद लगत हे, पता है, एकदम जोर से। का करो, का करो, तो फोन कोचकत रहे हूँ, फोन ला धर रहे हूँ, और फोन ला धरे धरे सूत गया पूरा। सच्ची एकदम आलसी लगत हे। तो संगवारी हो, अभी सूत के उठे हो ना, तो मोला एकदम जोर से चाय पिए के मन करत हे। तो चलो फटाफट से पहले बना लेते हैं चाय ला। अबे यार, तो संगवारी हो, पानी तको खतम हो गया, मैं पानी तको भरे बर भुला गया हूँ। चलो थोड़े से है, उतके में काम चला लेथन। ये तो थोड़े बहुत तो है पानी। हाँ, एकदम जोर से डर्रा, सही में इतना जोर से बाजिस तो गरम हो गई रहिस ना पूरा। पहले फेंक देथन भाई एक बार डबका के पूरा। संगवारी हो, ये मोर चाय देखो मस्त बन गे। अब अभी कोन आहे दिखा, ये देखो डेढ़ू प्रसाद जी, यही ह कल डांस करत रहिस। कल के प्रोग्राम देखे नहीं आज, मतलब जे ब्लॉग में आज डाले, मतलब कल वाले जो ब्लॉग है ना, वो में यही डांस करत रहिस बंदा। एक नंबर करी, मस्त मजा आ गया भाई डेढ़ू। चलो, वो आगे मस्त चाय पी, अब मजा ही संगवारी हो, अकेला रहे में बोर बोर लगथे, दू झन रहे त मजा आथे। तो संगवारी हो, अभी मस्त दोस्त आगे हमर, देखो ये दोस्त हा, और अभी ना हमन बनाथन सब्जी मस्त अंडा के। आज कल दुर्गा पूजा है, तब कुछ नहीं हो, आज खा सकथन हमन अंडा, कल नहीं खा सकते। तो संगवारी हो, मोरे दे भात तको मस्त मढ़ा रहे हो, और ये अंडा सब्जी बनाए बर अंडा तको मस्त उबालत रहे हो, तेन ह उबाल गए। तो चलो अब एला फटाफट से छील लेथन भाई। तो संगवारी हो, देखो मस्त प्याज व्याज तको मोर मस्त कटा गे हे, अउ एदे अंडा आलू ह तको मस्त छिला गे हे, अउ एदे एती भात तको मस्त चुरत हे, अउ कढ़ाई ह तको मस्त गरम हो गे। तो चलो पहली फटाफट से अंडा तल लेथन मस्त। तो संगवारी हो, देखो अंडा मन ह मस्त उबल गे हे, अउ अभी मैं हा एहे फोरन मस्त डाल रहे हूँ प्याज लहसुन मिर्चा के। चलो फटाफट से बना लेथन सब्जी, काबर कि एकदम बर्दाश्त नहीं होत भूख ह। अउ ये देखो, ये ह तको भात ह तको चुर गे मस्त, अउ का चुर गे मस्त, पसाए बर हे कर दे हूँ। अउ ये देखो मस्त सूत के फोन चलाथे राजा साहब। कैसे जी गोलू? तो हमर सब्जी ह तको एकदम मस्त तैयार हो गए हे। ये देखो एक नंबर भाई, मजा आ जाही सच्ची मस्त, होटल से भी फेल, एक नंबर मस्त बने हे। तो चलो फटाफट से खाथन, एकदम इंतजार नहीं होत संगवारी हो, अंडा सब्जी ल देख के तो ऐसे लगत हे खातेच रहूं, खातेच रहूं। चलो फटाफट से निकाल लेथन भात ला। तो संगवारी हो, भात वात एकदम मस्त चुर के मजा आ गया सच्ची में। कैसे लगत जी सब्जी ह बता? ठीक, एकदम मस्त। ये देखो भात निकाल रहे हो, खाथे महू ह, ये मस्त निकाल रहे हो और ककड़ी तको काट रहे हो। तो चलो संगवारी हो, मस्त फटाफट से भात ले खा लेथन। और संगवारी हो, ककड़ी ल मैं काबर खाथे बताऊँ, हमर एरिया ठंडा रहिथे, एरिया एकदम गरम रहिथे ना, तो ककड़ी रात के खाथे तो अब मोला कुछ फर्क नहीं पड़े, सर्दी वर्दी होए कोई टेंशन नहीं रहा, मैं दबा के खाथों। अगर हमर एरिया में खाते ना इतना टाइम तो मैं सुबेरे तक उठ नहीं पाते बिस्तर, इतना सर्दी होथे। ओकरे सेती मोती नहीं खाओ, दबा के खाता हूँ भाई। तो संगवारी हो, हमर खाना पीना एकदम मस्त हो के फुल मजा आ गया सच्ची में। दोस्त लोग, कैसे लगी जी? एकदम मस्त। मजा आ गई? हाँ, मजा आ गई। सब्जी कैसे लगी? एकदम लाजवाब, बेहतरीन। दबाव में तो नहीं कहा था? हैं? दबाव में? नहीं, अच्छा लगी सही में। तुम खा के देखो अंडा साग। संगवारी दोस्त लोग पसंद आ गए तो पोसा गए। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में यहीं पर खत्म करता हूँ। वीडियो अच्छा लगी सही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, अभी ना मैं मस्त मस्त